शरणमहं प्रपद्ये सुतरसितरसे नमः अग्ने त्वम्पादयानव्यो अस्मान् स्वस्तिभिरति दुर्गाणि विश्वा पुरुषवृत्ते भवानुभुवे भवालोकायतनयाय संयोः विश्वानि नो दुर्गः जातवे भस्तिं बृन्दनामादुरितासि परिषे अग्ने अग्निमन्मदारुणानो अस्माकं गोभ्यविकातनूनां दत्तनादितगं सामानमित्रभक्तिकं कुमेरकर्मात् सदस्तात् सनत्परिषदति दुर्गाणि विश्वाक्षाभ्येवो अभिविकाभिर्गिः नमस्माभिर्यो अध्वरेषुनाथहोदानव्यक्तसत्से मानन्दाग्ने तन्वं विप्रयस्वास्मभ्यक्तसौभगमायजस्व गोभिर्दुष्टमयोनिष्कन्तवे ನೀರು ಅಂಡ ಚೂರು ಹೇಳೋರಿ यनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गं प्रचोदयात् मम्मे वर्णश्रुतिमध्यादुर्गया कामवस्तुराजके नत्वायामि ब्रह्मणा वन्दनास्ते विद्यमानो हविर्भिः अयेन मानो वरुणेन बोध्यर्षकं समानायुक्तमोषि वर्णस्य विद्वान् देवस्य देवावयाति विष्णान् ಒಂಚೂರು ಈಚೆ ಬಂದು ಕಳ್ಳಕ್ಕೆ ಬರುತ್ತೆ ಇವರು ಸುಬ್ಬಡಿಗರು ಒಂದು ಸೌಂಡ್ ಮಾಡಿ अत्याशनादीपानाध्यक्ष उग्रात् वरुणो राजा पाणिनाख्यवमर्षतो सोऽहमभावो विरजोतिर्मुक्तो मुक्तकिल्बिषः आकस्य पृष्ठमारुह्य गच्छेत् ब्रह्मसलोकता पश्चात्सु वरुणस्य पुनात्वगमर्षणः पुनस्तु वसवः पुनातु वरुणः पुनात्वगमर्षणः एष लोकस्य मध्ये भुवनस्य गोप्ता एष पुण्यकृतान् लोकान् एष मृत्योर्हिरण्मयम् यावा पृथिव्योर्हिरण्मयगुं सत्पुष्टजगुं सुवनस्तु वस्तुनिशाले आर्द्रञ्जलनिर्ज्योतिरहमस्मि ज्योतिर्ज्योतिर्ब्रह्माहमस्मि अहमस्मि ब्रह्माहमस्मि पाण्डो विश्वा कार्यकार्यवकीर्णि स्वेनो प्रोणः पुरुकल्पकः तस्मात् प्रपुज्यते रजो वो विश्वमागुम्रोदयस्वप्रवजन्ति देवाः आक्रान् समुद्रप्रथमे विधर्मं जनयन् प्रजा वरुणस्य राजा अव्ये बृहत्सो मारुते सुबालैन्दुः लक्ष्मीं जातवेदो महावः जातवेदो लक्ष्मीमनप्रगामिनी यस्यां हिरण्यं विन्देयं कामश्वं पुरुषाणाम् देवे सरस्वती वागे बिर्वादिनीवते श्रीनामवित्रवतो बृहतः पर्वतादा सरस्वती यजतागन्तु यज्ञम् अवं देवी दुर्गाना कृताते शक्मान् भावाजौषधे शृणोतु जस्ताग्रित्युल्लेखे भवास्वरा ईमारशोकवत्तन्मे वीराभाः सत्यनूतमा शिखाया मध्ये ब्रह्मात्मा व्यवस्थितः ब्रह्मसचिवस्तेन्द्रस्सोऽक्षरः परमस्वरा विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् लक्ष्मी
च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् महादेव्यै च विद्महे सर्वशक्त्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात् ॐ देवस्य त्वादिप्रसवे अश्विनो बाहुभ्याम्